बिन उज़्ज़ा वो सहाबिया जेको मुसलमान थियो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सोबत में रहियो तबूक जी जंग में अल्लाह जे नबी जी खिदमत में अर्ज़ कयईं सफ़र में साईं दुआ घुरो रब मूंखे शहादत ॾे जॾहिं सहाबी जे दुआ थी घुर्जे महबूब मुस्तफ़ा फरमायो अल्लाह से हिन जे जिस्म के दुश्मन जे तीर खां महफूज़ कर सहाबी हज़रत अब्दुल्ला अखियुनि मां लुड़क हारिया चई साईं मां त अर्ज़ पियो कयां मूंखे शहादत मिले फरमायो जेको मुजाहिद मैदान जिहाद में हले थो रब उनखे शहादत जो दर्जो ॾींदो हलंदे हलंदे तबूक जे मैदान में जॾहिं क़याम थो थिए रात जो अंधेरो आहे हज़रत अब्दुल्लाह बिन मसऊद था फरमाइनि मां उथियुमि महबूब मुस्तफ़ा जी जगह ते नज़र कयमि अल्लाह जा नबी ॾिसण में न आया हज़रत अबू बकर हज़रत उमर रज़ियल्लाहु अन्हुमा जे जगह ते नज़र कयमि उहे बि ॾिसण में न आया हज़रत अब्दुल्लाह बिन मसऊद था चवनि परे खां मूंखे बाहि जो थोड़ी ज़री ॾिसण में आई हज़रत अब्दुल्लाह बिन मसऊद था चवनि जॾहिं वयुमि त हज़रत अब्दुल्लाह सहाबी सगोरो जेको सफ़र में फौत थियो हज़रत अबू बकर उमर रज़ियल्लाहु अन्हुमा गुस्ल था ॾियनि महबूब मुस्तफ़ा मथां बीठा आहिनि जॾहिं उन सहाबीअ जो मय्यत ऐं जनाज़ो क़ब्र जे तरफ़ अचे थो हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हेठि लथा क़ब्र में फरमायो रिफ़क़न बि अख़ीकुम पंहिंजे भाउ खे आहिस्ता आहिस्ता मां मुहम्मद मुस्तफ़ा जे हथनि मुबारकनि में जो जॾहिं हज़रत अब्दुल्लाह जो जनाज़ो महबूब मुस्तफ़ा जे हथनि में अचे थो हज़रत अब्दुल्लाह बिन मसऊद था फरमाइनि या लैतनी कुन्तु फी हाज़िल लहदे या लैतनी कुन्तु फी हाज़िल लहदे ऐं अब्दुल्लाह मौत त बरहक़ आहे तूं केतिरो ख़ुशि नसीब आहीं अॼु अल्लाह साईं तोखे क़ब्र जी मिट्टी मुहम्मद मुस्तफ़ा जे हथनि मुबारकनि सां रब तोखे नसीब कई त इंसानो ईमान कलमो वॾी शइ आहे अॼु मरहूम हाजी मुमताज़ अली नाहे लेकिन अल्लाह से उनखे दुनिया मां मज़लूम करे मोकिलियो शहादत मज़लूम थी वियो लेकिन इन जो छा दर्जो आहे एतिरो दर्जो आहे मुसलमानो जीअं हितां हिकिड़ो इंसान हज ते वियो हाणे हाजी सगोरो मोटी आयो मीराणी बिरादरीअ जो तव्हां असां उनखे मुबारक ॾींदा आहियूं अदा मुबारक थी हाजी साहब हज करे आयो आहे लेकिन बज़ाहिर ॾिसजे त उनखे मुबारक त न ॾिजे छो जॾहिं हिते हुयो मथे ते सिंधी टोपी पाईंदो हो हिते हुयो सुठो पेरनि में बूट पाईंदो हो जोराबा पाईंदो हो हिते हुयो बोस्की जो वॻो पाईंदो हो हिते हुयो सुठी गाॾी ते पेर रखंदो हो अॻियां पोयों हिन जे नौकर सरदार नवाब तव्हां सां ॾिठा आहिनि लेकिन इहो हाजी सगोरो जॾहिं हज ते वियो दुनिया मां सरदार इज़त वारो इंसान हो ॾिठोसीं त ॿ चादरूं जिस्म ते वेड़ियल अथसि मथो उघाड़ो आहे पेरनि में सादी चौंपल आहे नौकर चाकर अॻियां न अथसि लेकिन कॾहिं ॾिठोसीं मिना मुज़दलिफ़े में कॾहिं बैतुल्लाह जे मताफ़ में कॾहिं शैतान जे जमरात ते जॾहिं इहो हाजी मोटी आयो त पोइ तव्हां असां उनखे मुबारक ॾींदा आहियूं अकुल त ईअं थो चवे उन सां ॾुख जो इज़हार कयूं सरदार साहब तूं जॾहिं हिते हुई तोखे भलो लिबास हूंदो हो तोखे सिंधी टोपी हूंदी हुई तोखे बूट पातल हूंदो हो तूं वॾो बहितरीन सुवारीअ ते हूंदे तोखे हज में ॾिठोसीं मोबाइल में सादन कपिड़नि में आहे ॿिनि चादरुनि में मथो उघाड़ो पेरनि में चौपल सादी बज़ाहिर त हिन खे लिबास पोशाक सादड़ो आहे लेकिन मुबारक छो ॾींदा हूं बैतुल्लाह जी ज़ियारत करे आयो याने हज जी इबादत करे आयो हाणे जेको अल्लाह जे घर खे ॾिसी अचे उनखे मुबारक ॾिजे लेकिन जेको शहीद शहादत जे वक़्त में जॾहिं उनखे तीर लॻे थो जॾहिं उनखे नेज़ो लॻे थो जॾहिं उनखे गोली लॻे थी जॾहिं उनखे छुरो लॻे थो महबूब मुस्तफ़ा फरमायो अञा जॾहिं शहीद थींदो आहे उनखे शहादत जे दौरान अल्लाह जो दीदार थींदो आहे ऐं रब जे दीदार जे करे उन शहीद खे दर्द ऐं तकलीफ़ मच्छर जे चक जेतिरी बि महसूस न थींदी आहे त पोइ जेको अल्लाह जो घर ॾिसी अचे उनखे मुबारक ॾिजे जेको शहादत जे वक़्त में अल्लाह जो दीदार करे उन जो केॾो न वॾो दर्जो ऐं फज़ीलत हूंदी तंहिंजे करे मुसलमानो शहादत दीन में वॾे में वॾो दर्जो आहे वॾे में वॾो दर्जो आहे बसि अल्लाह साईं वटि मरहूम मुमताज़ अली साहब जो अहिड़ो को मक़ाम हो रब उनखे शहादत ॾिनी आहे ॿ हिकिड़ा मनसब आहिनि जेके इंसान खे महिनत सां न मिलंदा आहिनि ॿ उहे मनसब आहिनि जेके महिनत सां मिलंदा आहिनि नुबूवत महिनत सां न मिलंदी अल्लाह आलम हैसु यजल रिसालत
रब जी मर्ज़ी आहे जंहिंखे अल्लाह से नुबुवत सां नवाज़े। शहादत भी ईअं ई आहे, शहीद भी ईअं ई आहे। जेको इंसान शहीद थो थिए त उहो अल्लाह जे तरफ़ां उनखे इनाम थो मिले। इहो क़स्बी नाहे। ख़ालिद बिन वलीद जंगनि में वञे थो, शहादत जो दर्जो नथो मिले। हज़रत इमरान सहाबी आहे, जॾहिं जिहाद ते वञे थो शहादत नथी मिले, बिला आख़िर घर में बिस्तरे ते वफ़ात थो करे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आया, सहाबीअ खां तब पुरसी कयूं, ॿाहिरि निकिता, पधर में उन सहाबीअ जूं नियाणियूं अखियुनि मां लुड़क थो हारिन। महबूब मुस्तफ़ा आया, इमरान जूं नियाणियूं आहियो? जी अल्लाह जा रसूल, छाजे दुख में रो थियूं? असांजो अबो जिहाद में वियो, शहादत जी तमन्ना कंदो हो, रब असांखे शहादत ॾे, लेकिन असांजे पीउ खे अॼु शहादत नसीब नथी, बिस्तरे ते वफ़ात थो करे। महबूब मुस्तफ़ा फरमायो, ऐं इमरान सहाबीअ जूं नियाणियूं, तव्हां ॾुख सदमो न कयो, तव्हांजे अबे जेका शहादत जी तमन्ना कई आहे, रब उन खे क़यामत जे ॾींहुं शहीदनि जी जमात में उथारियो। अल्लाह जी रहमत कुशादी आहे त नुबुवत ऐं शहादत इहा शइ इंसान जे कसब में नाहे, गैर अख्तियारी आहे। लेकिन इल्म, हिकिड़ो मुस्लमान चयो मीरानी बिरादरीअ जे, मां पंहिंजे बचड़े खे हाफ़िज़ बणाया, मां पंहिंजे बचड़े खे आलिम बणाया, मुंहिंजो बचड़ो शेखुल हदीस शेख तफ़सीर थे, आलिम दीन थे, मस्जिद जी ख़िदमत करे, दीन जी तबलीग करे। इहो महिनत सां मिलंदो। हिकिड़ो इंसान तो चवे त रब मूंखे क़ुर्ब विलायत ॾे, ज़िक्र अज़कार करे, चिल्ला करे, मुशक़त करे, तहज्जुद पढ़े, ज़िक्र अज़कार हासिल करे, रब उनखे विलायत ॾींदो। त इहा विलायत ऐं इल्म इहे क़स्बी शयूं आहिनि, लेकिन नुबुवत ऐं शहादत इहा क़स्बी शइ नाहे, इहा वहबी आहे, अल्लाह जी मर्ज़ी आहे, रब जंहिंखे नवाज़े। तंहिंजे करे अल्लाह से मरहूम मुमताज़ अली साहब खे दुनिया मां मज़लूम करे, अल्लाह से दुनिया मां हुनखे घुरायो, ऐं हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा इकराम खे फरमायो, मुंहिंजा सहाबीओ दुनिया मां मज़लूम थी अचिजो। हज़रत अबू बकर सिद्दीक़ मज़लूम थी उथंदा, हज़रत उस्मान शाही मज़लूम थी उथंदा, हज़रत उमर शाही मज़लूम थी उथंदा, हज़रत अली उल मुर्तज़ा मज़लूम थी उथंदा, हज़रत इमाम हुसैन मज़लूम थी उथंदा। तंहिंजे करे जेको दुनिया मां मज़लूम थी उथियो, इहा वॾे में वॾी सआदत आहे। मुसलमानो, मामलात थींदा आहिनि, लेकिन कुरान शरीफ़ जूं जेके आयतूं अवां जी ख़िदमत में पढ़ियूं, अल्लाह से छा फरमायो, या अय्युहल्लज़ीना आमनू इस्तईनू बिस्सब्र वस्सलात। ऐं मुसलमानो, रब खां मदद घुरो सब्र सां ऐं निमाज़ सां। सब्र वॾे में वॾी शइ आहे, सब्र वॾी शइ आहे। अॼु असां मुसलमाननि में बर्दाश्त न आहे, मामलात थींदा आहिनि। दुनिया जो जहान आहे, को जन्नत त कोन्हे जो हिते भितर न लॻंदा, हिते गार गंद न लॻंदो, हिते भितर बि लॻंदा, गार गंद बि ईंदो, तोहमत बि ईंदी, नफ़रतूं बि थींदियूं, को गिला ग़ीबत बि कंदो। लेकिन तव्हां असां मुसलमाननि खे क़ुरान पाक ते ॾिसणो आहे, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तालीमात ते ॾिसणो आहे। महबूब मुस्तफ़ा फरमायो, अन ज़ईम बैतिन फी वस्तिल जन्नह मन तरक़ल बुज़ा वहुव मुहिक़्क़ुन। फरमायो, उहो मुसलमान जंहिंजो ॿिए ॾे हक़ हो, इहो मुसलमान सम्झे थो जो हक़ वठंदुमि नफ़रतूं थींदियूं, पाण में नफ़रतूं थींदियूं, घिटी जुदा थी वई, घर जुदा थी वियो, पुलिस में वेंदासीं। लेकिन महबूब मुस्तफ़ा फरमायो, इहो मुसलमान सब्र करे, सब्र करे, सब्र जे करे अन ज़ईम बैतिन, मां अल्लाह जो नबी ज़ामिन आहे, हिन खे विच जन्नत में घर वठी ॾींदुमि जंहिं मुसलमान सब्र कयो। मुसलमानो, सब्र वॾे में वॾी शइ आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़िदमत में उम्मे ज़फ़र सहाबी औरत अचे थी, जात इमरातन सौदा फ़इन्नहा यश्तक़िल बर्ज़ फ़क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन सबर ते वलकिल जन्नह। सहाबा इकराम था फरमाइनि, हिकिड़े रंग जी सांवरी औरत आई, अल्लाह जे नबीअ जी ख़िदमत में इहा शिकायत कई, मूंखे बीमारी रहे थी, तकलीफ़ है, अमां अल्लाह जा नबी हो, दुआ घुरो, रब मूंखे सेहत आफ़ियत अता फरमाए। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, उम्मे ज़फ़र, जेकॾहिं मां अल्लाह जो नबी हथड़ा खणा, दुआ घुरां, बीमारी ख़त्म थी वेंदी। सुभाणे क़यामत में हिसाब किताब आहे, रब दुनिया जे ज़रे ज़रे जो हिसाब वठंदी। ॿी इहा शइ आहे, उम्मे ज़फ़र, तूं दुनिया में सब्र कर, सब्र जे करे मां अल्लाह जो नबी तोखे दुनिया में जन्नत जी ख़ुशख़बरी ॾियां थो, तू जन्नती औरत आहे। त उन सहाबी औरत चयो, अल्लाह जा रसूल, मूंखे इहा शइ घुरिजे थी त रब मूंखे जन्नत अता फरमाए। फरमायो, सब्र कर। हाणे उहा उम्मे ज़फ़र सहाबी औरत जॾहिं पंहिंजे घरड़े में आहे, बीमारी तकलीफ़ में आहे, उन जे पाड़ेसरी औरतूं
महबूब मुस्तफ़ा जी ख़िदमत में अचनि थियूं अल्लाह जा नबी पुछनि था उम्मे ज़फ़र जी कहिड़ी कैफ़ियत आहे त उहे सहाबी औरतूं चवनि थियूं साईं बराबरि उनखे बीमारी तकलीफ़ आहे लेकिन ज़िक्र ऐं सब्र में आहे उन में ज़िक्र बि आहे सब्र बि आहे इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन इहो सदमे जो ज़िक्र आहे इन ज़िक्र जी एडी वडी फज़ीलत आहे जो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जंहिं मुसलमान जो बचड़ो फौत थी वञे का नेमत हली वञे घर में का फौतगी थी पए को उन सां वॾे में वॾो ॾुख सदमो थी पियो पर उहो मुसलमान मर्द औरत जेकॾहिं इन ज़िक्र खे ॾुख में हमेशह करनि अल्लाह से उन जे नेमल बदल वॾे में वॾी नेमत रब उन्हनि खे दुनिया में ॾींदो रब वॾे में वॾी नेमत ॾींदो जेका उन्हनि जे तसव्वुर ऐं सोच में बि न हूंदी त उम्मे ज़फ़र सहाबी औरत जे मुतालिक़ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो सब्र जे करे दुनिया में इहा जन्नती औरत आहे तंहिंजे करे मुसलमानो तव्हां असांखे सब्र जी तालीम आहे त इंसान जज़्बात में न वञे बराबरि शैतान उभारींदो तव्हां असांखे अड़े हुन तुंहिंजो क़त्ल कयो खून कयो हुन तुंहिंजो नुक़सानु कयो तूं चुप करे वेठो आहे या के माण्हू विचां विचां कंहिंखे हुश्कर ॾींदा आहिनि अड़े तव्हांजो क़त्ल थियो आहे खून थियो आहे तव्हां बेग़ैरत हो चुप कयूं वेठा हो हदीस पाक में सख़्त लफ़्ज़ आहिनि महबूब मुस्तफ़ा फरमायो ओ उहो इंसान जेको पाण त हिन क़त्ल न कयो पर ॿियनि खे क़त्ल में उभारे थो ओताक ते बैठक ते मोबाइल ते ॻाल्हाए थो हुनखे चवे थो कंहिं तरीक़े सां हिननि में नफ़रतूं थियनि त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ओ इहो शरीर इंसान जॾहिं क़यामत में ईंदो हिन जी पेशानीअ ते लिखियलु हूंदो हाज़ा आइसुन मिन रहमतिल्लाहि हे जन्नत खां महरूम आहे अॼुकल्ह इंसाननि में हमदर्दियूं न आहिनि घणा इंसान गिला ग़ीबत जो उन्हनि में मादो आहे नफ़रतुनि जो मादो आहे ख़ैर ख़्वाह सुलह पसंदि चंद इंसान हूंदा आहिनि आंगुरनि ते ॻण जहिड़ा चङनि भलनि माण्हुनि जो कमु लथल आहे तंहिंजे करे न मुसलमानो नफ़रतूं न सिखो मुहबतूं सिखो ऐं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त अकमलुल मोमिनीन ईमानन अहसनुहुम खुल्का मुसलमाननि में भला उहे इंसान आहिनि जन जा अख़लाक भला हुजनि जेको पाड़े सां भलो हले जेको इंसाननि सां भलो हले नमाज़ भी बराबर नेकी जो कम आहे क़ुरान नेकी जो कम आहे ज़िक्र नेकी जो कम आहे ख़ैर ख़ैरात नेकी जो कम आहे लेकिन पाड़े सां मामलात के सुलझाइण सब्र तहम्मुल बुर्दबारी इहा वॾे में वॾी नेमत आहे तव्हां असांजा मुर्शिद हज़रत साईं हमादुल्ला हालिजी बि रहमहुल्लाह उन्हनि जो हिकिड़ो फ़क़ीर हो फ़क़ीर सुलेमान जतोई हज़रत साईं जन सां बैयत थियसि पोइ अॻिते हली हज़रत साईं जन उनखे फरमायो त पुट घरड़ो तूं जुदा ठाहे ताकि तुंहिंजी न्याणी बचड़ा कंहिंजे धारे माण्हू जी नज़र न पए पंहिंजो लोढ़ो छपर जुदा ठाहे पोइ हज़रत साईं जन साईं हमादुल्ला साईं उन फ़क़ीर खे फरमायो पुट जॾहिं तूं घरड़ो ठाहींदे न तुंहिंजा भाउर ई तोसां दुश्मनी रखंदा पर तोखे कदम नाहे खणणो बसि जेका बि तोखे तकलीफ़ अचे हवाल असांखे कजांइ हाले शरीफ़ अचे हाणे हुन फ़क़ीर सुलेमान जतोई जॾहिं पंहिंजो घरड़ो ठाहियो लोढ़ो अॾियईं हाणे घरड़ो ठाहे वेठो ॿाहिरि न अची हुनखे बाहि ॾिनसि घर रखे लोढ़े खे बाहि सिधो आयो हाले जी शरीफ़ हज़रत साईं हमादुल्ला साईं रहमहुल्लाह जन खे अर्ज़ु कया त साईं तव्हां हुकुम कयो हो घरड़ो ठाहे मां घरड़ो ठाहियो मुंहिंजे सकनि भाइरनि न अची हुनखे बाहि ॾिनी आहे फरमायो पुट दुनिया जे करे भाइरनि सां त नाहे फिटाइणो तूं सब्र कर तूं वञी पंहिंजो घरड़ो ठाहे लोढ़ो अॾु पर ॿीहर बि जेकॾहिं तुंहिंजा भाइर नुक़सानु ॾियनि तूं कदम न खणजांइ तूं सब्र में रहो ॿीहर हिन घरड़ो ठाहियो हुतां पंजर काठी लोढ़ो ढींगर गॾु करे जॾहिं घरड़ो छपर ठहियो लोढ़ो अॼई वरी अची साॻियो भाइर आयसि वरी बाहि ॾिनोसि घर हर शइ रख कहिड़ी आयो हज़रत साईं जन वटि साईं घरड़ो सड़ी वियो हज़रत साईं जन ख़ुशतबईअ में फरमायो त पुट सुलेमान उन्हनि जो कमु आहे ड्राहिणु पंहिंजो कमु आहे ठाहिणु इहे ड्राहींदा रहंदा पाण ठाहींदा रहंदासीं फरमायो पुट इन्हनि खे थकाइणो आहे सुस्तु करिणो आहे हज़रत साईं जन दुआ बि घुरी अल्लाह से तुंहिंजे घरड़े बचड़े जी हिफ़ाज़त फरमाए टियों दफ़ो जॾहिं फ़क़ीर सुलेमान घरड़ो ठाहियो त भाइरनि चयो यार पहिरियों दफ़ो महिनत मुशक़त सां ठाहियईं घर ड्राहियोसीं न मुड़ियो वरी ॿीहर हिन ठाहियईं ॿीहर साड़ियोसीं न मुड़ियो हाणे टीहर हिन घर ठाहियो आहे हे मुड़ंदो कोन पोइ जहिड़ो तहिड़ो आहे भाउ आहे भले घर में मुंहिंजा बचड़ा वेठा हुजनि इनखे थकाइणो आहे त इंसान सब्र वॾे में वॾी नेमत आहे सब्र वॾी शइ आहे त
तंहिंजे करे अल्लाह से क़ुरान शरीफ़ में फरमायो मां सब्र जो सवाब अणखुट रखियो आहे। नमाज बैतुल्लाह में पढ़ो लख नमाज़ुनि जो सवाब, मस्जिद नबी में पढ़ो 50,000 नमाज़ुनि जो सवाब, पर सब्र जो दर्जो इन खां बि वधीक आहे। छो त सब्र ॾुखियो आहे। हिकिड़ो माण्हू तकलीफ़ ॾे, ईज़ाउ ॾे, पाड़े सिरी रिश्तेदार थी करे पोइ बि उन खां इंतकाम बदिलो न वठिजे, माफ़ कजे, इहा त वॾी शइ आहे न। ऐं मुस्लमानो माफ़ करणु छा नेमत आहे, छा नेमत आहे। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो क़यामत में हिकिड़ो इंसानु ईंदो, हूंदो गुनहगार, ईमान कलमो हूंदुसि, लेकिन नमाज़ क़ुरान ज़िक्र नेकियूं न हूंदसि। पोइ अल्लाह साईं उन गुनहगार मोमिन बाने खां पुछंदो त बाना का नेकी थी? चवंदो कुझु बि कोन्हे, का शइ कोन्हे। पोइ अल्लाह साईं ॾिसंदो, हिन खां पुछंदुसि बाना भला ॿियो कुझु न थी, दुनिया में तूं छा कंदे? चई दुकान ॾो हलाईंदो हुउमि, ॾेती लेती कंदो हुउमि। पोइ भला जंहिं ॾे तुंहिंजा 5 रुपया थी वञनि, पैसा थी वञनि, पोइ उनखे सोढ़ कंदे ही? सही न, सोढ़ मां न कंदो। छो न कंदे ही? साईं मूंखे उन ते रहम ईंदो, उनजो घर ॾिसी, उनजा बचड़ा ॾिसी मूंखे उनजे हाल ते रहम अचे। पोइ अल्लाह साईं फ़रिश्तनि खे चवंदो, फ़रिश्तो हे गुनहगार बानो आहे, न हिन में नमाज़, न हिन में क़ुरान, न हिन में ज़िक्र, न हिन में नेक आमाल, सिर्फ़ु ईमान कलमो अथसि, लेकिन हुयो गुनहगार, हिन खे ॿिए इंसान ते रहम पियो अचे। अॼु मां रब अहकमुल हाकिमीन अरहमुर राहिमीन आहियां। इन रहम जी ख़ूबीअ जे करे अॼु मां रब साईं हिन खे जन्नत में मोकिलिया थो। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुरकिया ज़ुबान ते लफ़्ज़ आया, सहलन इज़ा बाअ सहलन इज़ा इश्तरा, सहलन इज़ा बाअ सहलन इज़ा इश्तरा, सहलन इज़ा बाअ सहलन इज़ा इश्तरा। फरमा साहबियो उहो को वॾो इबादत गुज़ार कोन हो, उन में इहा ख़ूबी ही, वठंदो हो बि प्यार मोहब्बत सां, ॾींदो हो बि प्यार मोहब्बत सां, उन में रहम ऐं माफ़ करणु हो। तंहिंजे करे मुस्लमानो अल्लाह साईं तव्हां असांखे रहम जी ख़ूबी अता फ़रमाए। ऐं हीअ अल्लाह जे नाले ते ख़ैर ख़ैरात, इन जो वॾो सवाबु आहे। अल्लाह जे रसूल फरमायो उहो इंसान जेको ॿिए खे अल्लाह जे नाले ते लुक़मो थो खाराए, अल्लाह साईं उनखे लिबास ॾींदो। रब साईं उनखे अतामहुल्लाहु मिन सिमारिल जन्नह, अयुमा मुस्लिमुन अताम मुस्लिमन अला जुइन अतामहुल्लाहु मिन सिमारिल जन्नह। जेको दुनिया जो रिज़्क़ थो खाए, अल्लाह साईं उन मरहूम खे, मय्यत खे जन्नत मां अल्लाह साईं सुठी नेमतूं उनखे ॾे थो। अयुमा मुस्लिमुन क़सा मुस्लिमन अला उरन क़साहुल्लाहु मिन ख़ुदरिल जन्नह। दुनिया जो कपिड़ो थो ॾे ग़रीब मिस्कीन खे, तालिबुल इल्म खे, अल्लाह साईं उनखे जन्नत जो लिबास थो पाराए। अयुमा मुस्लिमुन सक़ा मुस्लिमन अला ज़माइन सक़ाहुल्लाहु मिन रहीमिल मख़तूम। महबूब मुस्तफ़ा फरमायो जेको हिते उञायल खे पाणी थो पीआरे ढुक, दुनिया जो पाणी, अल्लाह साईं उन जे मय्यत खे, उन इंसान खे जॾहिं फ़ौत थियो क़ब्र में, रब साईं जन्नत जे अर्श मां, जन्नतुल फिरदौस जी छत आहे अल्लाह जो अर्श, उन अर्श मां 4 चश्मा निकिरनि था। हिकिड़ो पाणी जो चश्मो आहे रहीम मख़तूम, अल्लाह से उन रहीम मख़तूम जो पाणी क़ब्र में उन मय्यत खे पीआरे थी। अल्लाह जे नाले ते ॾियणु एॾी वॾी शइ आहे। तंहिंजे करे अल्लाह से मरहूम मुमताज़ अली साहब जे दर्जात खे बुलंद फरमाए। अल्लाह से उन्हनि जे वारसनि खे रब साईं सब्र जमील अता फरमाए। उन्हनि जे बचड़नि खे अल्लाह साईं दीन ऐं उन अख़लाक़ हसन सां नवाज़े। सभु साथी कुल बि पढ़ो, दुआए मग़फ़िरत घुरूं त पोइ मौलाना सिराज अहमद साहब जन जो बयानु थींदो। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ुल हुवल्लाहु अहद, अल्लाहु समद, लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद।